حياكم زوارنا الكرام، مرحبا بكم في एक्सपो 2020 दुबई। नमस्कार, प्रणाम। अजय भोजपुरी दुबई एक्सपो 2020 से हम फिर हाजिर बनी एगो वीडियो लेके। जैसे वो सब देख रहल बनी, नेपाल से नमस्ते हो रहल बा। नेपाल के पेवेलियन में मूलतः जौन थीम रहे वो सिल्क रूट जौन की भारत आ चीन के बीच रहे, यानी कि नेपाल के बारे में लिखल जा रहल बा कि रिलीव द फिजिकल एंड स्पिरिचुअल जर्नी ऑफ ट्रेवलर्स ऑन द एंशिएंट इंडिया नेपाल चाइना रूट। नेपाल ओह दूगो सभ्यता, दूगो देशन के बीच में बाटे जौना के संस्कृति बहुत पुरान हटे, भारत आ चीन। नेपाल कहीं ना कहीं अपना पेवेलियन में धर्म संस्कृति से जुड़ल, अपना इतिहास के लिए लेके, अपना जौन भूगोल बाटे ओकरा के दिखावत अपना पेवेलियन के सजौले बाटे। बहुत ही सहज आसान तरीका से ये नेपाल के पेवेलियन एजुगा बौद्ध धर्म, हिंदू धर्म और दोनों धर्म के भगवान लोगन के भी सब देख सकेनी। तो देखी नेपाल के पेवेलियन से ही वीडियो। प्रणाम, जय भोजपुरी। सेतु मच्छिंद्रनाथ, काशी विश्वनाथ भैरव, रातो मच्छिंद्रनाथ, मीननाथ, नेपाल के पेवेलियन में मानी हम भगवान बुद्ध। वाद्ययंत्र ही नेपाल के पेवेलियन है। भगवान बुद्ध,